जामशोरे में रेंजर्स कार्रवाई कंदे खैरपुर सेंट्रल जेल जे ॿिनि अहलकारनि खे मंशात सूधो गिरफ़्तार करण बाद पुलिस हवाले करे छॾियो। इन हवाले सां मिलियल ॼाण मूजिबि जामशोरे में रेंजर्स पारां चेकिंग दौरान खैरपुर सेंट्रल जेल जे ॿिनि अहलकारनि मीर फुलपोटो ऐं मोहम्मद असलम कल्होड़े वटां 1 किलो हीरोइन हथ अचण बाद ॿिन्ही अहलकारनि खे गिरफ़्तार करे जामशोरे पुलिस हवाले करे छॾियो। पुलिस ज़रियनि मूजिबि रेंजर्स हथां गिरफ़्तार अहलकारनि वटां 1 किलो हीरोइन हथ कई वई, जंहिंजी मालियत लखें रुपया ॿुधाई वञे थी। जामशोरे पुलिस ॿिन्ही जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण बदिरान सेंट्रल जेल जे हेड कांस्टेबल मोहम्मद असलम कल्होड़े ख़िलाफ़ मंशियात एक्ट तहत केस दाख़िल करे छॾियो। इंतहाई अहम ख़बर खां तव्हांखे आगाह कंदा हलूं त जामशोरे में रेंजर्स अहलकारनि कार्रवाई कंदे सेंट्रल जेल खैरपुर जे ॿिनि अहलकारनि खे मंशियात सूधो गिरफ़्तार करे पुलिस हवाले करे छॾियो। मिलियल ॼाण मूजिबि जामशोरे में रेंजर्स पारां चेकिंग दौरान सेंट्रल जेल खैरपुर जे ॿिनि अहलकारनि मीर फुलपोटो ऐं हेड कांस्टेबल मोहम्मद असलम कल्होड़े वटां 1 किलो हीरोइन हथ अचण बाद ॿिन्ही अहलकारनि खे गिरफ़्तार करे जामशोरे पुलिस हवाले कयो। इन हवाले सां पुलिस ज़रियनि जो चवणु आहे त ॿिन्ही अहलकारनि वटां हथ आयल हीरोइन जी मालियत लखें रुपया ॿुधाई वञे थी। जिनत पुलिस रेंजर्स हथां गिरफ़्तार कयल ॿिनि अहलकारनि बदिरां सेंट्रल जेल खैरपुर जे हेड कांस्टेबल मोहम्मद असलम कल्होड़े ख़िलाफ़ मंशियात एक्ट तहत केस दाख़िल करे छॾियो। HSTV न्यूज़ जामशोरो।